छोड़ दे आड़ै सदा रहण का ख्याल। एक दिन आवै खूनी काल, जिसतै तू रोज डरे जा सै। हो जा तै कर गौ ब्राह्मण साधु की सेवा। ये सब हों सैं परमपदी सुख देवा। अर इन तै पार उतरना खेवा, ना तो भाई न्यू डूबे और तरे जा सै। क्या बात। आड़ै पंडित जी ने ठोक के कह रखी भाई। मन्नै अपने घर तै नहीं, पंडित जी ने ठोक के कह रखी कि जो गौ ब्राह्मण साधु की सेवा करेगा, उसका कल्याण निश्चित है, उसनै कोई रोक नहीं सकता। आड़ै पंडित जी जो सै ना, इस जीव को यूं बताता है कि भाई, तन्नै जो सै ना, खामखा व्यर्था उम्र बितावण में कोई फायदा नहीं। जब तक लख चौरासी के चक्कर तै नहीं लिकड़ता, जब तक चाहे मरे जा, जिए जा, कितने जन्म लेगा, कितने बार मरेगा और कितने खोटे करेगा, इसका तो कोई अंदाजा ही कोनी। जी। कीड़े मकोड़े, वृक्ष आदि आदि, यानी लख चौरासी जूनी है, उनमें घूमे जा, चक्कर काटे जा। तो इस प्रकार से पंडित जी जो है ना, आड़ै बताता है, भाई, लख चौरासी खत्म होए बिन, लख चौरासी खत्म होए बिन चक्कर में जीव फिरे जा सै, और भूख प्यास गर्मी सर्दी, भूख प्यास गर्मी सर्दी, भूख प्यास दुख सुख में भूख प्यास गर्मी सर्दी में न्यू जिए और मरे जा सै। भूख प्यास गर्मी सर्दी में जीव जिए और मरे जा सै। हाँ। यानी जन्म ले और फेर मरे, जन्म ले और फेर मरे, लख चौरासी का चक्कर मिट्या नहीं। लख चौरासी खत्म होए बिन चक्कर में जीव रहे जा सै, और भूख प्यास गर्मी सर्दी में मरे और जिए जा सै। इसकी पहलड़ी कली में बताते हैं पंडित जी, मन चित्त बुद्धि नहीं काम के, और सुरत तै जमती ना हरि नाम पे। नाम की। हरि नाम पे। मन चित्त बुद्धि ना रही काम की, सुरती तै जमती ना हरि के नाम की। हाँ, सुरती तै जमती ना हरि के नाम की। और लोग दिखावा माला राम की, देखे न्यू ठाए और धरे जा धरे जा सै। भूख प्यास गर्मी सर्दी में जिए और मरे जा। मरे जा। और फिर दूसरी कली में बताते हैं पंडित जी, बड़े विलक्षण ढंग से बता, मूर्ख कर बदी करण का टाल, छोड़ दे आड़ै सदा रहण का ख्याल। एक दिन आवै खूनी काल, जिसतै तू रोज डरे जा सै। यानी जिसतै तू दिन रात तन्नै नींद नहीं आती, थर्राटा बंद रहे तेरा, कांपे जा तू, वो एक दिन अवश्य आवैगा। हाँ जी। आड़ै पंडित जी का कितना बढ़िया तरीके तै, मूर्ख इस जीव को देख, मैं तो कहता नहीं अपनी तरफ से, पर हम सां मूर्ख। क्योंकि मूर्ख किसे कहते हैं? जो अनाप शनाप बेकरण का काम करे, बेकहण की बात कहे, बेसोचण की बात सोचे, उसको मूर्ख कहते हैं, पागल कहो। तो आड़ै पंडित जी ने इसको ठीक कहा। मूर्ख कर बदी करण की टाल, और छोड़ दे आड़ै सदा रहण का ख्याल। एक दिन आवै खूनी काल, भाई, जिसतै तू रोज डरे जा सै। और तीसरी कली में फिर क्या भाई, प्रश्न उत्तर हैं भाई, फिर इसतै क्यूकर बचे काल तै? कोई तरीका है? मैं तेरे से पूछूं या तू मेरे से पूछे? जी। हाँ, पंडित जी कहते हैं, हाँ, तरीका है, मैं बताऊंगा। हो जा तै कर गौ ब्राह्मण साधु की सेवा। ये सब हों सैं परमपदी सुख देवा। और इन तै पार उतरना खेवा, ना तो भाई न्यू डूबे और तरे जा सै। क्या बात। देख भाई, फेर न्यू कह के भाई, भाई आप तो जो ना, वो एक भाई उड़ै गए थे ना, भराणे, न्यू बोला, "तू तो पंडित जी का पक्ष करे, ब्राह्मणां का।" अरे मैं पक्ष नहीं करता, जो शास्त्र और विद्वान लोग पक्ष करते हैं। तेरे और मेरे मूर्ख के कहने से कोई फर्क नहीं पड़ जाएगा। ऐसा हमारे शास्त्रों का मत है। पंडित जी ने अपने घर तै नहीं कह रख्या भाई, मैं गारंटी देता हूँ कि मन्नै जहां तक देखे पुराण और भागवत पुराण और महाभारत पढ़े, उनमें ब्राह्मणों को इतना महत्व दे रख्या है कि ये तीन रूप ही है, गऊ, ब्राह्मण और साधु। ये परमात्मा के प्रतीक हैं, जैसे धुआं आग का प्रतीक है। इसी प्रकार ये परमात्मा के प्रतीक हैं। जी। और फिर चौथी कली में पंडित जी ने बताया, पकड़ ले लखमी चंद मोक्ष की राही, और जिन नै टोही उन नै पाई। न्यू कहे सै भाई, आड़ै उत्तर सै तीसरा कली का। किसी ने प्रश्न किया, भाई, यो काम ब्राह्मणां की सेवा ना करे तो, और ब्राह्मणों की सेवा ना हो, तो के हो फिर भाई, इसका कल्याण ना हो? हाँ, कल्याण नहीं हुआ, यह राही है। पकड़ ले लखमी चंद मोक्ष की राही, और जिन नै टोही उन नै पाई, और जिस पर राजी हो जा रघुराई। देखिए, अटके काम बणे जा। हाँ। अरे ना कैसे होगी? देख, उसका अटक्या काम सरे जा। हाँ, अटक्या काम सरे जा। हाँ जी। यानी आड़ै कहण का तात्पर्य यो सै कि तू न्यू कहे, गऊ ब्राह्मण साधु की सेवा तो भाई ना हो। नहीं, कैसे होगी? जब परमपिता परमात्मा की तेरे ऊपर असीम कृपा होगी, जी। तो वो काम भी होगा जो असंभव है। यो तो संभव है। जी। यो तो तेरे हाथ का काम है, लेकिन वो काम भी, यानी वह काम भी बन जाएंगे जब परमात्मा की मेहर फिरेगी, जो ना होण के हैं, जो तू चाहेगा, अचंभेदार, अचरज के कार्य हो जाएंगे। यो तो आसान कार्य है। जी। आड़ै पंडित जी ने ठोक के कह रखी भाई। मन्नै अपने घर तै नहीं, पंडित जी ने ठोक के कह रखी कि जो गऊ ब्राह्मण साधु की सेवा करेगा, उसका कल्याण निश्चित है, उसनै कोई रोक नहीं सकता। जी। और नहीं तो भाई अपने अहंकार में टूट के बड़े बड़े हम, ओ हम तो के चीज सां, और भी बड़े बड़े चले गए, वो सब जीवन जो सै ना बेकार जागा। निखारत जन्म है। ये भाई, ये भी होगी।